यीशु डोंगा में बैठलाय और समुद्र पर होइके अपन नगर अलाय। उ समय थोरेक आदमी खाटी में पड़ल एक झन एक अंगिया बीमरिया के उकर ठिन लानलाय। यीशु उमनक विश्वास देख के एक अंगिया बीमरिया के कहलाय, बेटा, ढाढ़स धर, तोर पाप मन क्षमा हुई है। और थोरेक पंडित मन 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 में कहलाय, ई ईश्वर के निंदा करात हे। यीशु उमनक सोच जैन के कहलाय, तोहरे मन अपन मन में का लगिन अने सोच लाना था? का कहे बगरा सहज है के तोर पाप मन क्षमा हुई है, चाहे ई कहे उठ और बुला बुली कर? मगर ई लगिन कि तोहरे मन ई जान लवा कि मानवा बेटा के दुनिया में पाप क्षमा करे के हक मिल है। तब ऊ एक अंगिया बीमरिया के कहलाय, उठ और अपन खाटी लेके घर जा। और वो उठ के अपन घर चल गेलक। ई देख के आदिम मन में डार भिन गेलक और ऊ मन ईश्वर के बड़ाई करलाय, जे हर आदिम मन के ईसन हक दे रहे। यीशु वहां से आगे गेलाय। ओ माती नाव के आदमी के मालगुजारी उघाए घरे बैठल देखलाय और उके कहलाय, मोर पीछे चल आओ। और वो उठ के उके गुड़िया लक। एक दिन यीशु अपन चेला मन संगे माती के घरे खाए बैठलाय और ढेर से मलगुजारी उघैया और पापी मन आए के उकर संगे खात रहाय। ई सब देख के फरीसी मन उकर चेला मन के कहलाय, का लगिन तोहर गुरु मालगुजारी उघैया और पापी मन संगे खाएन? यीशु ई सुन के उमन के कहलाय, बेस आदमी मन के नहीं, मगर बेमरिया मन के बैद के दरकार हवे। जाय के सीख लेवा कि इकर का मतलब है के मोय बलिदान नहीं, मगर दया खोजो। मोय धर्मी मन के नहीं, मगर पापी मन के बोलाए का हूं। इकर पछे जोहन के चेला मन उकर अलाय और कहलाय, हमरे और फरीसी मन तो उपवास करील, रोर चेला मन का लगिन इसे नी करेन? यीशु उमान के कहलाय, दुल्हा केर एक संगे रहत भैर का बरतिया मन शोक मनाए परन की? मगर ऊ दिन मन आवी जेखन दुल्हा ऊ मन से अलग होवी, से दिन मन में उमन उपवास करबाए। पुरना लुगा संगे केहू हर नवा लुगा कर टुकड़ा के नी टासेल, कारण कि ऊ गोट कोकेर के पुरना लुगा के और फुटवाए दे और फाटल गोट और बाढ़ हो जाए। और आदमी मन नवा दाखरास के पुरना कुपा में नी साजे, नी तो कुपा फट जाए, दाखरास हेरा जाए और कुपा पूरा बर्बाद हो जाए। आदमी मन नवा दाखरास के नवा कुपा में साजेन, ई रकम से दुयो बच जाए। यीशु उमान के ई बात मन के कहते हैं रहाय कि एक झन हकदार अलग ओ ई कह के उकर गोड़ तरे गिरलक, मोर बेटी एखन एखन मर जाहे, आउ उकर ऊपरे अपन हाथ रखो और ऊ जी जाई। यीशु उठ के अपन चेला मन संगे उकर पीछे गेलाय। उस समय एक झन जनाना जे 12 बरिस से परदल बीमार से कल्पात रहे, से पहुंच बटले अलग और उकर लुगा के राचरा के छुलक, करन की ऊ अपन मने मन कहत रहे, अगर मोय उकर लुगा एकला के छुएक परबो तो चंगा हो जाबो। यीशु उलट के उके देखलाए और कहलाए, ए बेटी, ढाढ़स धर, तोर विश्वास तो के चंगा कई है। और ओतिये खन ऊ जनाना चंगा हो गेलक। यीशु हकदार के घर पहुँच के बांसुरी बजैया और आदि मन के कांदे गगाए देखलाए और कहलाए, भाई जवा, मैया नी मोर है, निंदा थे। इकर में उमन उकर हांसी उड़ाते रहलाए। भीड़ के बाहरे निकलाए देवाल गेलक। तब यीशु भीतरे ढुक के मैया के हाथ धरलाय और वो उठ के ठहरलक। ई बात के बखाइन वो अंचल के कोना कोना में छहाइल गेलक। यीशु वहां से आगे गेलाय और दुई झन अंधरा मन जोर से ई कहते उकर पीछे पीछे गेलाय, ए दाऊद केर बेटा, हमार ऊपरे दया करू। जेखन यीशु घर पहुँचलाय सेखन उ अंधरा मन उकर पासे आलाय। यीशु उमन के पूछलाय, का तोहरे के विश्वास है कि मोय ई करेक परोन? उ मन कहलाय, हजूर, हाँ प्रभु। तब यीशु ई कह के उमनक आँख छुलाय। जैसन तोहरे विश्वास करला तैसने है हो जाओ। उमनक आँख बेस हो गेलक और यीशु उमन के शकत चेतावनी दे के कहलाय, खबरदार, ई बात के क्यों ना जानो। मगर घर से निकल के उमन उ अंचल गोटा में यीशु के नाव फैलाए दिलाए। उमन घर से निकलबो करत रहाय कि थोड़ेक आदमी मन एक झन भूत लगल कोंदा के यीशु ठिन लाए। यीशु भूत के निकल लाए और उ कोंदा गोठियाक लगलक। आदमी मन ताजुब होई के कह उठलाए, इसराइल में इसे अचरज कम कईहो नहीं देखल जाहे। मगर फरीसी मन कहत रहाय, ई नरक दूत मन केर मुखिया केर मदद से भूत मन के निकलायल। यीशु सभा घरे शिक्षा देते राज केर सुसमाचार प्रचार करते सोब बरन केर बीमार और कमजोरी के दूर करते सभी नागर और गांव-गांव में बुलात रहाय। आदिम मन के देख के यीशु के उमन उपरे सोग लगलक, करन की उमन बिनचरवा के भेड़ी मन तैर थकल फेदल रहाय। वो अपन चेला मन के कहलाए, खेती तो ढेर है मगर कमैया मन थोड़े हैं। से लगिन खेती केर गम के ठिन विनती करा कि वो अपन खेती काटेक लगिन कमैया मन के भेजो।